सब धरे हरे, आमा हरे। लेकिन एक सेकंड। मैं लाऊं तेन देख तो हर चीज रहिथे, चला। अबे, तुमन चोराय बर आए हो रे? अबे। घर वाला जानही त मारही भाई। अबे, तू आमा खास मतलब हमन हन ना, त चुपचाप रही। अबे, घर वाला मन जानही फेर भाई। अरे, कुछ नहीं करा ना, हम दोनों की जाएंगे तो आदमी मत देख दे। चल, ठीक है, जाओ। हाँ, ठीक है। हाँ, अबे वो तो हम बड़े हो गए। हाँ, उहिल दे, उहिल दे, उहिल दे। ये दे, मस्त है। जल्दी चोरा रे, घर वाला मन आ जाही रे। तो महूं ल देवन दे, कर लेके ला, आता रे। आजा, आजा, आजा। महूं ल दे रे, महूं ल दे। आजा, आजा। दो वाला टोर ना रे बाबू, दो बड़े, दो, दो। आओ ना बे, तोड़ा था, कले चुप रही ना। अब आमा चोराना हम चुरा आ रहे हो। कैसे भाग गए? अब वो मन तो भाग गए। भैया, मैं सच्ची में, वही मन रहा, मुझे सब। आस मारे हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। का पेड़ के हरे, ओला कमेंट करके बताओ। एखर अभी का कर सकन, तेनो ल कमेंट करके बताओ। ज्यादा वजन तो नहीं है, का करना है बताओ। अरे मार ना रे जोजवा, पूरा पांच गेंद ला खा डरे, लास्ट गेंद बाचे हे, मेडल नहीं आना चाहिए, बता देथंव। अबे मारत तो हंव, नहीं पड़त तो मैं का करंव? का आदमी छे यार, पूरा पांच गेंद ला खा डरे छे, मेडल नहीं आना चाहिए, बता देथंव तो। अबे मारत हंव ना बे, दिमाग खराब मत कर। अब देख बे, अब नहीं छोड़, एक गेंद भी नहीं छूटा अब, हाँ। हत रे सारा जोजवा, तोला गेंद ला मारे ल केहेंव, मुही ल मारे ल केहेंव। भाई जानबूझ के नहीं मारे यार, गलती से हाथ से छूट गे भाई। देखा त रे गेंद ला रे। अबे का हो गे रे? मोला मारे। अरे बेटा, अपन मेरी बदला लेथे, गलती से पड़िस तेनो मोर। हेलो, हाँ बोल रे। हाँ भैया, लड़की खोजे बर बोले रहेंव, कोनो पता चलिस गा? अरे लड़की वाले मन ला तोर फोटो देखा दे हंव, तोला पसंद कर डरे हे। छोटे परिवार हे, एक लड़की एक लड़का, दाई ददा बस। अच्छा, लड़का बड़े हे कि छोटे? लड़का बड़े हे यार। का करथे लड़का ह? लड़का साले चोरहा हे, चार बेर होगे गाँवे में पकड़ाए हे, अभी जेल में हे। अच्छा, अइसे का? लड़की के बाप का करथे हो? लड़की के बाप ह मर्डर करे, 2 साल होगे, उहू जेल में हे। अरे दादा रे, लड़की में कोई खामी होही तेनो ल बता देता फेर। लड़की एकदम सुंदर, सुशील, रूपवती, गुणवान हे, लड़की तो एक नंबर हे। तब तो बढ़िया हे। लड़की के दाई का करथे? लड़की के दाई टोनही। सुन ना चाचा। हाँ? मैं तो शकल से कइसे दिखथंव? शकल में दिखथस तो यार, एकदम हीरो मन टाइप। पीछे का होगे? अरे, मैं एक झन टूरी ल इंस्टाग्राम में मैसेज करे रहेंव यार। हाँ? दोस्त बनबे का कहिके। हाँ। हाँ तो बोलिस हे, लेकिन अउ बता केहेंव। हाँ। त रिप्लाई नहीं दिस यार। अबे, मैं झूठ बोले तो शकल खुद चोदू मन टाइप दिखथे। আমি পারি না, আর পারি না, আমি কেন মরি না।